आंख में आंसू और दिल में दया के भाव लेके भक्तजन कैलन मां सरस्वती ज्ञान की देवी के विसर्जन। बहुत जगह जगह से आयल वीडियो आपन मीडिया आपन भाषा के सामने, जहां पर शांतिपूर्ण हरेक जगह आज मां शारदे भवानी के विसर्जन भइल। कुछ भक्त नाच गाना एवं बाजा के साथ एवं शांतिपूर्ण कैलन मां शारदे भवानी के विसर्जन, और कुछ लोग अगला साल आवे के भी प्रार्थना कैलस मां से। तो आई देखिए हमारा आगे के रिपोर्ट में कैसे लोग मां शारदे के विसर्जन कैल और कैसे लोग आगे अगला साल आवे खातिर प्रार्थना कैल। तो कुछ लोग मां के सामने रो के अपन प्रार्थना कैलन, तो कुछ विद्यार्थी गण दया के भाव और आंख में आंसू लेके मां शारदे भवानी के विसर्जन के लोग आगे रुआ रिपोर्ट में देखे के मिली। तो आपन मीडिया आपन भाषा के चैनल पर बना रही और आगे के रिपोर्ट देखी। अखिया के लोर हमसे छुपावल न जाई रे, अखिया के लोर हमसे, अखिया के लोर हमसे छुपावल न जाई रे, अखिया के लोर हमसे। धक धक करे जा करे कहे माई माई रे, कहे माई माई रे, अखिया के लोर हमसे छुपावल न जाई रे, अखिया के लोर हमसे छुपावल न जाई रे, अखिया के लोर हमसे। कैसे जियाब जब तू निकलबू घर से, इहे बोला मिलबू तू कौने दर पे। कैसे जियाब जब तू निकलबू घर से, खाली है बोला मिलबू तू कौने दर पे। बात मांगी पुतर बन के दे दा तू बताई रे, दे दा तू बताई रे, अखिया के लोर हमसे छुपावल न जाई रे, अखिया के लोर हमसे छुपावल न जाई रे, अखिया के लोर हमसे। दिल ना लागी दिल बाड़ू ममता के छाँव हो, पानी पूजल माई 10 दिन तो हर दोनों पाँव हो। दिल ना लागी दिल बाड़ू ममता के छाँव हो, पानी पूजल माई 10 दिन तो हर दोनों पाँव हो। पवन कैसे सही है जुदाई रे, सही है जुदाई रे, अखिया के लोर हमसे छुपावल न जाई रे, अखिया के लोर हमसे छुपावल न जाई रे, अखिया